माँ ए, ए माँ। के? 1 घंटा हो लिया उन्हें गए ना स्कूल में, अर इब ती नहीं आया है। फोन भी मिला के देख लिया, फोन भी ना मिलता। मेरे तो सोच सी हो रही है। फिर तो क्या खातर घालै थी बेबे? मन्ने कह देंदी, मैं ले आंदी। तो माँ ठीक ठाक दिखा था, मखा ले आओगा जाके ने, और आपे न्यू बोल्या, "ठीक सै, कोई बात कोनी, मैं ले आऊँ।" उसने कह दी, तन्ने मान ली, बस। तो माँ मानू ना तो और के करूँ, मेरा धणी सै वो, और उस छोरी का बाप सै। बेटी, बाप जरूर सै, फिर उसने खुद ने सोधी सै अक वो कित पड़ा सै अर कड़ै उठा सै? कोई बात ना माँ, सोधी भी आ जाएगी, तू फिलहाल छोरी ने लेण जा। मैं ले आऊँ सूं, कर ले। माँ। के? ले, मेरी माँ का फोन आ रहा है, एक बार बात कर ले। ए, तेरी माँ तै तो बाद में बात कर लूंगी बेबे, प्राची ने ल्याण दे ना, भूखी तिसाई सै वा छोरी। बहुत गलत बात है माँ तेरी, 2 मिनट में किमे बिजली कोन्या पड़ती। बात कर ले एक बार मेरी माँ तै, बुरा मान जाएगी वा। ये तो कोई बात ना माँ, तू बात कर, मैं लेके आऊँ प्राची ने। या तो किमे बात ना सै बेबे। हाँ तो फिर इसका के बिगड़ेगा? ले, के बेरा के जरूरी बात करती हो, तू बात कर ले, घणी इसकी बात पर ध्यान ना दिया कर। हेलो, हाँ चौधरण, राम राम। मम्मी, आप जल्दी लेने क्यों नहीं आए? तो बेटा, वो तेरा पापा जा रहा था ना, बोला मैं लेके आऊँ प्राची ने। मम्मी, पापा तो फोन भी नहीं उठा रहे थे, मैंने इतनी बार कॉल कराया, और ऊपर से मैम मेरे को डांटती रहती है, ऐसे बोलती है, "आपको बेटा जल्दी लेने क्यों नहीं आते?" तो बेटा, वो पापा का तो फोन मिला ही कोन्या था, मैंने भी मिला के देखा था। कोई बात कोना, कल तो मैं जल्दी आया करूँगी, ठीक सै? मम्मी, वैन लगवा दो ना फिर। बेटा, वैन आला घणे रुपये मांगे है, हैं? तो कल से जल्दी लेने आओगे ना? हाँ, पक्का, मैं जल्दी। प्रॉमिस? हाँ लाडो, प्रॉमिस। आ जा। ठीक है। मम्मा, चीज दिला दो। तो मम्मी पीसे तो ना लेके आई। घर पे जाके दे दोगे? हाँ, दादी पे लेके ना फिर दे दूंगी मैं लाडो ने। अर ये बाहर की चीज ना घणी अच्छी ना होती, ये मत खाया कर तू। और की, पेट खराब हो जाएगा मेरे लाडो का। पापा से मोमोज मंगा देना। हाँ, तेरा पापा तो ये मोमोज ल्या देगा, उन्हें पीण तै अर खाण तै फुर्सत कोना रहती। चल आजा तावली तावली प्राची, सारा काम पड़ा है। अतरी जाए पाछा चाची और लड़ेगी मेरी गेला फिर। कौन सा रेटिंग कर दूं? हैं? क्यों खींच के ले जाण लाग रहा मन्ने? खराब माटी कर दी तमने मेरी, काम ना करण दियो। तेरी खराब माटी ना, हमें के बता भाई, तेरा के कर दिया? ना, एक बात बता दो, तमने नुए पी के गालां में लोट मारनी है ना, तो मेरी दुकान आली गाल ना तो छोड़ दिया करो और किते पड़ जाया करो। म्हारे पीसे ही पीवां, तेरे पीसे ही पीवां, आगे फालतू बात करने की जरूरत कोन सै। या जात तारण ला रहे, पीसे ही पीवां, पीसे ही, पीसे देश का तो रहे हैं, के है पीसे का? जात थारे ही सै के, म्हारे कोई जाते कोनी। फिर ओड़े क्यों किलकी मार था तू? नहीं करेगा, हम मारेंगे किलकी पी की खूब। बाबू, शर्म कर ले किमे, पोता पोती आला हो रहा है और तू पी के गाल का मानू लोट मारा, अच्छा लागे के? अच्छा नामी किसका के कर दिया, बता भाई। लोग देखां थारा तमाशा सांझ सवेरे, मेरी दुकानदारी पे भी असर पड़ा है। तेरी क्या ही दुकानदारी खराब कर दी हमें, हाँ? अशोक। बता, तेरा के ठा लिया भाई? लेने सुसरा किस तरह पड़ा गाल का मैं बीच में। सही सोचा मैं, ठीक है। अरे ओ भाई, संभाल ले इन्ने। अशोक, बेटा क्यों बदनामी खिंडा रखी है? गालां में क्यों पड़दा हांडा? कमा के खा बेटा। प्राची करना बाबू। प्रदीप, प्राची ने लिया रे। भाई प्रदीप, इन दोनों ने नशा मुक्ति आला में गेरया। ये खुद की जिंदगी खराब करे रखी, गेले तेरी भी करेंगे। ओए, बस। मेरे भी किमे नहीं कह देगा। बस सुन। यो अशोक के खराब सै, मैं तो पीऊँ हूँ तो अपनी कंट्रोल में रहूँ हूँ। खाना खुना उरे लिया आऊंगा तेरे खातर। क्यों, म्हारा घर बळ गया? घर ही जाई खावांगे। पूरा बैठे तम तो गाल में है, हैं? थारा ठिकाना है गाल में है। कुत्ते इतना थारा मुंह के ऊपर नहीं मूत ले, थारा मुंह नहीं चाट ले, इतने तमने स्वाद नहीं आंदा। तू इन्हें अरे ओ भले आदमी, घर ही पुछवा दे। किसने पुछवा दूं? करेन गले पुछवाऊं? दो दो धिंगड़े मेरे पे चलो तमी। खड़िया हो रहा अशोक, मेरी बात सुन, दारू तेरे बाप घणी पी दी, फिर न्यू कदे बेइज्जती कोन करवाई। चल मैं ले चलूंगा मेरे बेटे ने। खड़िया हो बेटा, अभी डाल का फदुआ भरोसे सांगे। खड़िया हो। ले, मेरे बेटे ने मैं ले चलूंगा। एक मिनट, एक मिनट बाबू, एक मिनट। मैं ले चलूंगा, मैं ले चलूंगा मेरे बेटा। खड़ा। खड़ा। खड़ा हो। ले बेटा। राम राम खत्म हो लिया। ले, मैं सहारा दूंगा। सारे मर गए, ठीक है। खड़े हो। अरे फोन तो ठा ले, गाल में गेरा ला रे प्रदीप। ओ नानके, अरे, मेरी बात सुन रे, छोरे का हाथ नहीं लगाओगे। बापू, मेरी बात सुन ले, माणसां आली बात ठीक है। बंडा डंडा चढ़ा रखा था मैं। ठीक। तेरी देर बाट देख लिया के नो लिए। अरे अगर आराम ते घर ने ले जा भाई। बाट देख रहा, किन तो करी ले चल। बड्डे छोटे खा लूं। गाल में छोरे की बेइज्जती नहीं करेगा रे। कोई शर्म नहीं। बेइज्जती नहीं करेगा छोरे की। एक मिनट। इज्जत भी बच रही है। हाँ। हैं? इज्जत म्हारे से इतनी गाम में किसे का कोनी। बापू खड़े ले। चल रे, ना सात पीढ़ियां में दाग लगो। खड़े हो, खड़े हो बेटा। मैं ले चलूंगा मेरे बेटा। शर्म कोनी आंदी, हैं? के काम कर जाता तू? पार्टी दिन में साला रात में आजा। लेंदा। भाई, परला कास लाइया। छेड़े ना। पूछवाइए एक बार कर लग। मेरी तो जिंदगी खराब कर दी कुत्त्यां ने। मम्मी, पापा क्यों नहीं आए? आज पापा ने जरूरी काम था, ज्यादा प्राची ने लेण ती ना आया पापा। ले खोली ने। अशोक, खड़े हो बेटा, खड़े हो। प्राची, भीतर जाके कपड़े चेंज कर ले। खाट पे बैठ जा। शर्मा ले किमे। वो मिर्च कूटण वाला कुत्ता पड़्या था, कड़ै है? अरे डट जा। भाई, क्यों नशा में घणा ज्ञान देने की जरूरत कोनी। सब्जी बना ले, मिर्च। हाँ, डट जा, मैं बनाऊंगा तेरे खातर आज बढ़िया छौंक लगा के। अरे मन्ने एक बात बता अशोक, देख, इस बैल में तो तेरा बाबू बर्बाद हो लिया। अरे तू क्यों पड़ा है? तेरा बाप ने ही देख ले, रण सब किमे खो दिया। मन्ने न्यू बता बेटा, अच्छा तन्ने ब्याह दिया, थ्या दिया, तेरे के दुख सै? सुथरी बहू आगी, सुथरी ढाल औलाद होगी, तू क्यां तै पीण लग गया? औलाद तो तेरे भी घणी ए सुथरी हो रही थी, फिर तन्ने क्यां तै पीणी सीखी? न्यू बता दे। ठीक सै, मैं पी होगी, सारी ढाल बेइज्जती तो कोन करी, कड़े गाळां में तो कोन पड़्या। सुथरी ढाल अपनी दो कॉपी घर ही पी और रोटी खाई, पड़दा कोनी अंडे में। तू तो छोरी ने लेण गया था, हैं? न्यू बोला मैं ले आऊंगा। वा 1 घंटे ती बैठी रही उड़ै तेरी बाट में, मम्मी आओगी, पापा आओगा लेण ताई। औलाद का भी ख्याल कोनी के तन्ने अपनी का? यो लिया छोरी ने, उड़ै गाल में पड़्या पाया, लोग छोड़ण आवैं सैं, वो तो चोखा मैं संभाल लिया। तन्ने के संभाल लिया? तेरा ही खोपरा सारा धोळा हो रहा सै, संभाल लिया तन्ने, तेरे बाप की हाड़ है। मेरी बात सुन ले माँ। के सुणूं भाई? चाहे मेरे मामा ने बुला ले, चाहे मेरे फूफा ने बुला ले, इनका इलाज बंधवा दे। देख, मेरा कौन सा मर जाएगा, मेरी दुकान का सामने जाएगा, किलकी मारा रोड़ा खड़ा। भीतर चल। तो क्या मतलब होया? भीतर चल। बेटा, खड़ा हो। एक बात सुन ले, ना तो आ तेरा फूफा, ना तेरा मामा। उल्टी नहीं रे। पानी ले, रुक। उरला पासा कर पैर। ये पैर उरै नै कर। दाऊं सोच। छोड़ दे। न्यू करे बेटी, कोई बात कोनी, मैं तो जाऊं बैठक कानी। इसने तेज पत्ती की चाय प्या दे, इसका किमे नशा ढीला हो जा तो। ए बेटी, एक कॉपी तै काम ना चाले, एक कॉपी तेरे बाबू खातर और बनाइए, इसका भी नशा किमे ढीला हो जाएगा। मन्ने तो रहण दे तू, मैं तो ठंडा पानी पी के सो जाऊंगा। ई टिंगर की तार दो क्यूकर। अब तेरी क्यूकर उतरेगी? अब बुढ़ंगड़े। सिर पै धोले रे बेशरम का जमा शर्म ना तर। गए सारे। ओ सर, हो ले खड़ा। दिमाग खराब राखा सुसरे, दुकानदारी माड़ा भी मन नहीं लागण देंदे। तो फिर क्यां तै साझे में पड़्या है, न्यारा क्यों ना हो जाता? अरे यो न्यारा होण वाला टॉपिक कित तै ठा ल्याई तू? तो सही टॉपिक लेके आई हूँ मैं, ये तो रोज का सांग सै इनका। मेरा तो होवै कति छक कै दिमाग खराब, तेरा कोनी होंदा? अरे यार, 10 गाहक खड़े थे दुकान पे, किसे की तो मोटर ठीक करनी थी, किसे तक पंखे देने थे, ये सारे न्यू के न्यू खड़े पाओगे उड़ै, और नहीं खड़े पाओगे तो चले जाएंगे। वाए बात कहण लाग रही हूँ, एक तो नुकसान हुआ रुपया का, हैं, ऊपर तै व्यवहार खराब हो माणस का, और सिर में दर्द हो न्यारा, इन ठा ठा के ल्यावै भड़क दूसरी। माणस एक नै तो भुगत ले, दन्नू के दन्नू हो गए, और एक के टेम पीऊँ है, एक के गाल में किलकी मार जाके नै। बाबू तो मेरे दुकान के स्यामी पड़्या था, यो बराबर ना पड़्या था, आंदे जांदे लोग सारे देखें, और थारे तो दन्नू के दन्नू गाल में पड़े हैं, मेरी तो एकदम नीची नाड़ होगी। ये बता करूँ तो करूँ के? एक काम कर ल्यां तो, नशा मुक्ति में गेर द्यां तो नशा छूट जाएगा। रुपये लागेंगे, रुपये कोई सा धोरै कोनी, तन्ने लाणे पड़ेंगे। यो पीसा आला भी रासा ए बणागा। पहला या दुकान लोन पर चालण लाग रही है, पाँच चार किस्त रह रही है इसकी, पूरी हो जाओगी ना, फिर तो घर की हो जाएगी अपनी। लेकिन इननै कुछ नहीं दिखता भाई, या ए टेम है रुपये कमाण की, आगे तो बालक हो जाएंगे बराबर के, क्यूकर खर्चे पाटेंगे। वाए बात कहण लाग रही हूँ, ये खर्चे तन्ने तन्ने दिखे हैं, इननै बाबू बेट्यां नै कोई से ना दिखता। अर मैं न्यू कहूँ स्याणा, साझे में रहवांगे ना, सारा बोझ तेरे ऊपर पड़ेगा, हैं? कितना करेगा तू? किमे बोझ बाझ कोन पड़े, कदे न कदे तो अकल आओगी यार। आपां भी न्यू छोड़ के इनतै एक आसे हो जावांगे ना, तो माँ की भाभी की दोनों की हालत खराब हो जाएगी, नू नै छोरी रुल जाएगी, इननै किमे दिक्कत कोनी आवे। वाए कहण लाग रही हूँ, तन्नै बस इनका दिखै है, मैं कोना दिखती, मैं के कहण लाग रही हूँ, अपणा घर कती नू नी तेरे अगले खुद का भी बसाणा है। अरे तेरे कानी भी देखण लाग रहा हूँ, बस रहा अपणा, तू न्यारी लीक क्यों पाड़ण लाग रही है यार? बढ़िया काम चल रहा है दुकान पे, ये किमे पंजे ला के तो लेण देंगे तो। तो बढ़िया काम भी जब बस सुथरा चालता दिखेगा, जब किमे 2 रुपये घर में जुड़ते दिखेंगे, हैं? गेल गेल पट्टी का लगवाण लाग रहे सब, क्या है नहीं है। एक बात सुन ले, उड़ै जाऊंगा तो मेरा उल्टा फिर दिमाग खराब होगा। रोटी खा ल्या, खा के उरै बैठ के नै जा दूंगा फिर तो। थोड़ी हाण में जाऊंगी, मैं भी कोन जांदी, मेरा दिमाग खराब होगा। ठीक सै, तो मैं भूखा जाऊं, वहाँ गाहक और चले गए ना, या तो हो जाएगी अड़ै। जा फिर, मेरा अड़ै सिर नै क्यों आ रहा है? मेरा पहला ही दिमाग खराब हो रहा है, देख्या है नहीं सा, अड़ै बैठूंगी। सुणै है के? हाँ। तेरी उतर रही हो तो बात करनी थी मन्नै। के बात कर रही हो, बता। आवै माड़ी मोटी शर्म तन्नै? तड़के सांझ धुत हो जाए ना पी के ना मूत नै तू। अरे कम तै कम मेरी ना तो अपणी औलाद की तो ख्यास कर ले। के बात है? के बात है? औलाद नै के कोनी मिलता? घणा ए किमे देता हार हो रहा है ना, सारे सपने पूरे करता हार हो रहा है ना औलाद के तू। मैं बताऊँ, माटी मन्नै छड़ै, ठीक है, कोई बात हो तो बता दे। बात या है, छोरी के पेपर खत्म होण नै हो रहे हैं, एक का पेपर रह रहा है। अर वा नू कहवै थी, मेरी सारी सहेली ना प्राइवेट में नाम लिखवाऊंगी, तो मम्मी मैं भी प्राइवेट में जाऊंगी। अर वो भी सरकारी में बढ़िया पढ़ाई ना होती, तो छोरी का नाम लिखवा दे प्राइवेट में। मैं नू कहूँ, दिमाग खराब ना करे ना, छोरी बढ़िया पढ़ण लग रही है, सरकारी में पढ़ण दे। अर ये चोचले ना पैसा आळां के हो सैं, प्राइवेट में पढ़ाणा। अर एक बात बता तू, सरकारी स्कूल में तो मास्टर भी ना पढ़े लिखे आवैं सैं, अर प्राइवेट का के है, +2 करी, 6000 रुपये नौकरी करण आए जां सैं। अपणी कमियां नै ना ढकै, आई बात समझ में? मूत पीण नै रुपये बड़े आ जां तेरे धोरै, छोरी की फीस भरण नै, एडमिशन करवाण नै रुपये कोन्या तेरे धोरै। मन्नै ठेके री ताई दिए हैं? हाँ, महीना में एक आधे दिन घूंट मार ल्यूं, उसमें थारा पीणा पाणा लाग जा सै। महीना में एक आधे दिन कहवै है, महीना में एक आधे दिन छोड़ता होगा तू, ठीक सै? रहण दे, धंधा कर करके काला हो लिया। 15 दिन तो ना पड़ोसी तन्नै घरां छोड़ के नै जा हैं, काला हो लिया तू। उननै चिंता है। ये दारू नै कर राख्या काला तो तू, इन्नै छोड़ दे। ढंग सिर का काम धंधा भी मिलेगा, ढंग सिर घर परिवार भी चलेगा, ढंग सिर छोरी के सपने भी पूरे होवेंगे। फिर बन जाऊंगा अंग्रेज। पागल बात ना करे ना। तू तो कोन बणे, ठीक सै, तेरा तो जा लिया टाइम अर मेरा भी जा लिया। ये छोरी की जिंदगी बन जाएगी। मैं नू कहूँ, भूखा ना, सारे काम ठीक हो जाएंगे। कद हो जाएंगे? सर पर ना चढ़। हैं? पाछले साल भी या नू कहवै थी, मम्मी सरकारी में कोनी जाऊं, सरकारी में कोनी जाऊं। जब भी ना बेटी कोई बात ना, अगले साल प्राइवेट में नाम लिखवा दूंगा। हो गया साल खत्म है। मैं नू कहूँ सूं, सवेरे तू ही ना उठेगी। हाँ, क्यों सवेरे 6 बजे जाणा पड़ेगा, सांझ छोरी 5 बजे आवेगी। मेरे पै ना गेरै इन कमियां नै, मैं संभाल लूंगी अपणी औलाद नै। कै बजे जाणा, कै बजे ना जाणा। मैं प्राइवेट में जाकर पूछ के आई थी, नू कहवैं थे एडमिशन के, किताबां के, ड्रेस के 12,000 रुपये जमा करवाणे हैं, 12,000 रुपये दे मेरे तै ल्या के। ये बात तो आज कित तै ल्या दूंगा तन्नै? हाँ तो हाथों हाथ कड़े कहूँ, वो तो एक पेपर भी रह रहा है, परसों का उसका पेपर है, फिर एडमिशन करवाणा है। 12,000 रुपये ल्या के दे, कित तै ल्या चाहे। करूंगा कोशिश। चाहे अपणे हाड्डां नै बेच, मन्नै कोई मतलब कोनी, तेरी जरूरत कोनी, मन्नै मेरी औलाद की जरूरत सै। हाँ, औलाद मेरे भी ना होगी। हाँ, बता दिया ले। फिर गेल तै ल्याई थी तू इसनै। छोरी मेरी भी सै, मन्नै सोचणा है अक मन्नै के करणा अर के ना। छोरी तो सरकारी स्कूल में जागी। बढ़िया, वो एक कुर्ता तार के दिए मेरा। दूसरा दे बेटा। बेटा, इसमें 350 रुपये थे। तो फिर मन्नै के बेरा 350 रुपये थे तै? बेटा, काढे हो तो बता दे, मन्नै दुकान आळा के दे के आणे सैं। बाबू, मेरी गेल्या फालतू बकवास करण की जरूरत ना सै, चोरटी लागूं तन्नै मैं? बेटी, मैं कद न्यू कहूँ तू चोरटी सै, मैं तो न्यू ही पूछूं हूँ, लिए हो तो बता दे। तो बाबू कहण लाग रहा रे, लिए होंगा के मतलब सै? मन्नै एक यो काम सै के थारे कुर्ते में तै रुपये काढदी हांडूं मैं? सुणै है के? ऐसा के? आज तक कह दिया, आज पाछा सोच समझ के कहिए या बात। ख्याल नहीं सा। क्या हो गया? इन कुर्त्यां में 350 रुपये छोड़े थे अर उस दुकान आळा के दे के आणे हैं। तै लिए हो तो तू बताए दे, या बहू तो नाटै सै। क्यों मैं इन कुर्त्यां गेल गेल हांडूं सूं? अक यो ए काम रह गया बस मन्नै। तै कुर्ते काढ के जा, अर उन म्ह हाथ मारती हांडूं मैं। नहीं, एक बात बता फेर मन्ने, ये कुर्ते खा गे के पीस्यां ने? दिन रात दारू पीवै सै, पी आया होगा, सिर म्हारै लगावै सै आके नै। दारू जरूर पीऊं सूं, फेर इतना दिमाग खराब कोनी हो रह्या के पीसे धर के भूल ज्यां। मैं तन्नै 1000 कोन कही, 350 क्यों कही? 350 ही थे मेरे। देखे, 350 रुपये, माथा खराब ना करै, बहू नै लत्ते धो लेण दे, चल जा उरै तै। अरे धो लेगी लत्त्यां नै, मैं के रोकूं सूं? फेर एक बात समझाऊं तन्नै, बाड़ खेत नै खाण लाग जा नै, तो खेत कदे कोन बच्या करै। अरे गोझ्यां म्ह तै पीसे चोरी होण लाग गए, तो घरां के बच गया? हाँ, बेवड़ा इबी भी डाढ मारै सै, चाल जा उरै तै। धो ले बेटी, इसकी तो आदत खराब हो रही सै, मूत पीणिया की कोई तसल्ली ना होंदी। 350 ही थे के? मैं सोची फालतू होंगे। 50-50 क्यों ले रहा है? कोई बात ना, दो चार बसेलिया के बाल तो पटेंगे। मैं ही धो ल्यूं, किते न किते तो काम जरूर आवैंगे। कोन मिले इसका फोन भाई, चाले पाट गए। मार लिया जमा। कपिल भाई। हाँ। राम राम भाई। राम राम। यार, तेरा फोन का के हो रहा है? फोन में रेंज कोनी भाई, सिम नहीं ले आया हूँ। ले, सिम नहीं ले आया है, फोन मिलाते में कई बार होगी। न्यू कहूँ कपिल, यार थोड़ी जरूरत है मन्नै, 1000 एक रुपये दे दे। तू के करै 1000 रुपया? अरे काम है मन्नै एक। हाँ तो काम है तो मेरे पे कोनी भाई 1000 रुपये। भाई कपिल, सुन, दे दे यार, पा जाएंगे, देख गोज में हाथ मार। अरे गोज में के बणै मेरे यार, तू इसी बात करण लाग रह्या, रुपये तेरी गोज में मार ले, तेरे लिए बण जाएंगे। अरे जब मेरे धोरै होए तो मैं क्यों मांगूं? हाँ तो मैं नाटण लाग रह्या, मेरे धोरै भी कोनी है। पावेंगे यार। ठीक। अरे देख धक्का है। सै भाई, सै। भाई कोनी 1000 रुपये, ठीक सै, मेरे बाबू तै देणे हैं, 250 रुपये पड़े सैं। चल ये 250 दे दे। तो बावली बूझ सै के? सुन, तन्नै परसों दे दूंगा मैं। अरे तो मन्नै तो इब देणे करणा है। परसों नै कह दिया यार, तू दे दे भाई, 250 रुपये दिए। अरे भाई मान जा। परसों शाम नै पक्के दे दूंगा तेरा। और बता। अरे तो यार नू खोस्या करै के रुपये, किसी बात करै तू? अरे भाई की गोज में काढे हैं, के बात होई, ने खोसे थोड़े हैं। अरे तेरे रुपये और मेरे रुपये के न्यारे न्यारे हैं, कोई दिक्कत ना है। मैं तन्नै ना परसों चाहे किसे टाइम टोक लिए, मेरी वो ध्याड़ी करे। परसों तू उरै दिख्या कोन पावै मन्नै। ओहो, किते न किते मिलूंगा, इसी बात कोनी, मेरा फोन भी मिलेगा, तेरा ही फोन कोन मिलता। ओ भाई ठीक सै रे। अरे कपिल, न्यू बता, ये घर ना जाके तू? तो कित जागा? ठीक है भाई, फिर तो सो जा, फिर तो रोटी खा के, ठीक है। मैं यो काम काढ आऊं हूँ मैं बाहर। इब सोया जा, रुपये तो ले गया तू। अरे कोई बात कोनी, तन्नै तो उधारे दिए हैं, उधारे तो माँ भी कोनी मरदी नै। ये रुपये मर गए, माँ मरै ना मरै। कोई बात कोनी, उधार तो आग में भी ना बळ्या करै भाई, ठीक सै। मोटी हरकत होगी आज तो। ले माँ चाय। रेखा आ जाए, बण गी चा। के बेरा क्या लग रही है? ले। बहुत वार में आई बेबे, सारा गाबा एकली नै धो दिया। काम तै टलती हांडी जागी कती। काम तै टलण आली बात ना थी रेखा, घेर का करके आई, फिर वो तेरा जेठ भी उड़ै था, उस तै किमे बात करण लागी थी। वो है तो, ये बात बूत तो थारी पाछै भी हो जाए, पहले न्यू भी देख लिया करो के काम पड़्या करने। कोई बात ना बेबे, करवा दूंगी मैं। अरे माँ, बात तो के करनी थी उस तै, प्राची की लाग रही थी मैं बात करण। इब इसके पेपर हो जाएंगे, प्राची मेरे पाछै लाग रही है कि मम्मी प्राइवेट स्कूल में एडमिशन करवा दो। ये वाए बात मैं उन्नै कहूँ थी, पर तन्नै तो बेरा ही है जिसा वो काम करै है। 11,000 रुपये मांगे हैं एडमिशन के, ड्रेसां के, किताबां के प्राइवेट में। तो माँ, इस बार करवा दो छोरी का प्राइवेट में। हाँ बेटी, तन्नै के बेरा कोनी, पिलसण के कागज दे राखे सैं, पिलसण भी ना बण रही, ना मैं के नाटूं थी तन्नै। Our new सै कोनी भाई, 100-200 में बण जाएगी। रेखा। मेरे कानी लखाण की जरूरत नहीं सै। देख, ये जोड़ूं दो हाथ, ठीक सै? म्हारा ही गुजारा मुश्किल तै चाल रहा है, क्यां क्यां के खर्चे ठावां बेबे हम थारे? थोड़े थोड़े करके सारे उल्टे दे दूंगी तेरे। बेरा सै जिसे उल्टे दे देगी, कड़ तै उल्टे दे देगी? थारे मूत के पूरे कोनी होंदे। आज काम ना करता, मन मानै काल 16 दिन आ जा, काल काम करण लाग जा, जब तार दूंगी बेबे तेरे। जब तै इस घर में बड़ी हूँ ना, जब तै न्यू ए सुणन लाग रही हूँ, पर आज तै तो 1 रुपया तारया नहीं है, हैं? और देख, घणी फालतू बकवास करण की जरूरत नहीं सै। आज तै कह दिया, आगे तै कह भी नहीं देगी। ये राखी तेरी चा। इसी कहण लाग रही। आए माँ, इसकी किमे लागदी कोनी वा। सारे हाण चाची चाची कहंदे, उसका मुंह कोनी सूखदा। बेटी, बालकां की तो लागै सै, फिर इसकी कोन लागती, ना अगली समझ रही। तो माँ, तू एक बार प्रदीप तै करके देख लिए बात, के बेरा वो फिर भी समझदार है। ठीक कह सै बेटी, लुगाई की तो अक्ल इसी हो सै, और वो फिर भी अपने भाई के मेर आवैगी उसनै, और भाई के बालक सै। तू माड़ा मन ना करे कि मेरा घाट घलेगा। ना माँ, माड़ा मन क्यों ना करूँ? सूखगी। जब धणी काम का हो, तो क्या खातर नू सुननी पड़े। अर या भी ठीक है अपनी जगह, या कितना, क्यों मेरे बालकां का खर्चा ठावैगी, क्यों म्हारा खर्चा ठावैगी? पर नू है माँ, छोरी नै मैं उदास ना देख सकती। मैं नू चाहूँ, जो उसनै पसंद हो ना, जो चीज वा चाहवै, मैं सारी उसती किते ना किते तै ल्या कर नै देऊँ, ज्यां तै कहूँ थी माँ। हाय बेटी, कौन दादी इसी सै जिसनै अपने पोता पोती अच्छे ना लागते हों? जानवर सै मेरी, फिर के करूँ, हाथ तोड़ूँ, पैर तोड़ूँ? अर इस टिंगर कै समझ में ना आ रही है बात। चल ठीक सै माँ, तू माड़ा मन ना करै, बात बणगी तो ठीक सै, ना तो मैं प्राची नै समझा दूंगी, कह दूंगी बेटी, यो साल और पढ़ ले, अगले साल करवा देंगे। करूंगी बेबे प्रदीप तै बात, फिर वाही बात सै, पहले सिखा देगी, भर देगी उसकै पहले तागे मणिये कानां में। कोई बात ना। देगा, या कोनी करण दे। पी ले तू चा। बाबू कोनी के, बाबू की और बना राखी थी? कटण दे रांद, स्यात घड़ी। ड्रामा सै, जब बाप की जगह हो, तो ये दिन क्यां नै देखणे पड़े। बोले, माँ पे पूत, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। दिन रात की टेंशन लेके बैठ गी सै माँ 24 घंटे। अर साची ले रही सै, दुनिया के बालक जाएंगे प्राइवेट में, अर म्हारी छोरी एक सरकारी में धक्के खावैगी, जे किसका कोनी बणै। मेरी बात सुन ले, ये वे तेरे ती कहवैंगी, अर हाँ मत ना भर दिए। क्या की? वे नू कहे हैं, अक इब छोरी नै प्राइवेट स्कूल में पढ़ावांगे। ठीक सै, अर रपिये भरण की कती जरूरत नहीं सै। साझे में रहो, या बात मन्नै तेरी मान ली है, पर इसका मतलब न्यू कोनी, सब किमे उनके ऊपर लुटावैगा। तो फिर रपिये सै कित तै? न्यू लुटाण नै गदा गद है। खुद पढ़ाओ हो तो खुद रपिये भरो भाई, ये सारे शौक तो मैं अकेला पूरा कोनी कर सकदा। या ए बात मैं कहूँ हूँ, ठीक सै, उन्हें जाकर कह, न्यू कह मेरा ब्योंत नहीं सै, कदे तम मेरे ऊपर। अरे कह दूंगा मैं जाके ना, या सेल्फ तै स्टार्ट होया करदा यो बाइक, और इसकै आग लगी मेरा सुसरा कै। हाँ, तो अपने साधनां नै समरो, इनके ऊपर रपिये लगा, मन्नै कोई आंट कोन्या, पर मैं जो बात कहूँ उस बात पर ध्यान दे ले। चाल पहला इन्हें का इलाज बांधना पड़ेगा, न्यू तो बात बणे कोनी या। हाँ, हाँ मत भर दिए रे। माँ। सरकारी में थोड़ी पढ़ाई हो है, प्राइवेट में क्या खातर एडमिशन करवाओ हो, पीसे कित तै आवैंगे? इस बात का तो भाई मन्नै बेरा था यार, तो चाल के गई थी ना, भर ल्याई हो गेले बस। अरे भरण की के बात सै, वो कौन खाता पाटण लाग रहे हैं इन लुंगाड़ियां का? और क्यों खड्डे खोदण लाग रहे हो? दारू पी पी के उधार हो रही है, बीड़ी माचिसां की भी, वो भी रपिये मन्नै दे रखे हैं बोली में। अरे के जुल्म हो है, एक छोरी का एडमिशन करवा देगा तो आगे 50-60 सही है। ये तो फिर सारे के एडमिशन हो गए भाई, मैं तो सबके खाते पाड़ूंगा, पुराने जन्म का कर्जा है यो। अरे तो क्यां तै दंगा लड़न लाग रहा है, एक छोरी कोन पढ़ाई जागी थारे कने? थम पढ़ा ल्यो फिर, थम भी खर्चा कर लिया करो। अच्छा, फिर थमने न्यू ही जामे थे के? तो हम अपनी औलाद का करांगे बाबू, देश का ठेका कोन ठा रख्या। अरे वा के भी राणी सै, वा भी तो भाई की औलाद होगी। हाँ, तो वो भाई ए कर लेगा। न्यू बता, ठेका पै जाके मूत पियो तो हम और भी किताओ हैं। मैं तो बाबू इब होऊंगा न्यारा, बेमा अपने तो बर्तन भांडे न्यारे फूक दे, ठीक सै। अपनी नै पढ़ावांगे, लिखावांगे, चाहे फीस दियो और चाहे ना दियो, इनका काम सै सारा। हाँ, यो चाला करेंगे ये तो। न्यू बता, इननै न्यू ही पाल पोस के ओट बड़े करे थे के? तो बोल ले मत। कमाण की टेम आई ना, जिद यो न्यारा होएगा। मैं इनको ना बोला इतना, कोनी बोलण जोगा तै। माए, मेरी छोरी पे तो धंधा बरसाओ ना, जै ये मदद कर देवे तो इनका एहसान नहीं भूलूं है, ना मदद करते तो मैं मेरी नै सरकारी में भेज लूंगी। हाँ तो भेज ले, म्हारे ऊपर के एहसान दिखाण लाग रही है तू? या तो चाहवै न्यू सै, अक इसके बालक सरकारी में धक्के खाते हांडै। मैं क्यों चाहूंगी? जब थारा फीस भरण का ब्योंत सै, तो प्राइवेट में पढ़ा ल्यो, मन्ने के समस्या है, पर रपिये मैं कोन्या दूं अर ना इसने देण दूं। फिर के गाम छोड़ के भाजै सै, सागी भाई है तो सै, के फर्क पड़ै सै? ना मेरा तो पड़ै सै, चल, कोन देणे। या बात सुन। अणका क्यों धंधा बरसावै, कोई बात कोनी, सरकारी में पढ़ के नौकरी को लग गए। या ल्यो शिक्षा, तामें कामयाब हो जाओगे। प्रदीप। हाँ। के प्रदीप है? तेरी वजह तै ये दिन देखणे पड़ रहे हैं मन्नै। देख, के के सुणा के गई है वा। नहीं, यो आपका फर्ज तो उल्टा बाज गया। बाबू, उसका क्यों फर्ज याद दिवाण लग रहा है? यो खड़ा है एक और, इसका फर्ज सै। यो तो नाट गया, मूत पीण नै तो रपिया आ जावै थारे धोरै, छोरी नै पढ़ाण के रपिये कोन्या, डूब के तो यो मर जावै। ए बेटी, यो है क्या जोगा और ना, तो उसनै क्या कहणी पड़ै रापी नै? कोई बात ना बाबू, मन्नै बतेरी बाट देख ली, यो कोनी कमा के ल्यावे। मैं जाया करूंगी दिहाड़ी मजदूरी करण, पर छोरी ने प्राइवेट में पढ़ाऊंगी। ए, किसकै जागी, न्यू तो बता दे। कड़े दिहाड़ी ले किमे, मेरी बात सुण, इब इस बहू ने भेजांगे के, मन्ने ही जाणा पड़ेगा कड़े बुढ़ापा में। तू कित जा बाबू? दिहाड़ी करण जांगा और कड़े जांगा? काम तो मैं करूंगा तो ही पार पड़ेगी। बेरा पाट गया तन्ने। कोई काम करे तो हमने क्यां ना सुणनी थी किसे की। मैं न्यू कहूँ सूं, वो ज्ञान दिया करे जो साबित हो। हाँ, तो कम ना सै। ठीक सै, दो घूंट मार ली उस तो मेरा मुंह लाणे से, हैं? फिर क्यों मारा यार दो घूंट? इस दो घूंट से तो नाश हो रहा है घर का। जिद्दे तो ये दिन देखण ने मिल रहे हैं। टिंगर, सुधर जा, इस घर का नाश होगा नहीं तो। ओहो, मान जा। ओ, सुआए दे। किम्मे कोनी खाण पीण का भी। अरे प्रदीप, क्यां तै शर्म बेच के खा ली तन्ने? अरे तेरी ये बात किमे लागदी कोनी, तेरी भी तो बेटी होगी, सोच लियो रे किमे उसके बारे में। जिस दिन का यो बैल के लाग रहा है ना, उस दिन की सारी मदद मैं करूँ हूँ। इसके खुद धोरै सारे खड्डे मैं भरण ला रहा हूँ। इस पर जिम्मेवारी कद पड़ेगी? कोई बात कोनी, कोई बात कोनी। जाड़ ना पीसै, मन्ने उसे भी काल एडमिशन करवा दे भाई। आगै नै तो है ना, मेरी पिलसण बन जाएगी, मैं आपे काम चला दिया करूंगी। माँ, ईब की बात कोनी भाई, आज आज एडमिशन करवाणा छोरी का, खर्चा मैं आगै भी दे दूंगा, कोई दिक्कत कोनी है, लेकिन इसके ऊपर भी तो जिम्मेवारी पड़ै है, इसने भी तो कुछ बेरा लागणा चाहिए। इब इसने तो बण्या बणाया पाओ भाई। अरे, इस पर जिम्मेवारी पड़ेगी, इतनी छोरी की जिंदगी खराब हो लेगी। किम्मे कोनी हो माँ। तो? तू चिंता ना कर, मन्ने सारी बात सोच विचार रखी है। बिना सोचे ना तो मैं कोई बात बोलदा अर ना मैं किम्मे करदा, ठीक सै? कोई दिक्कत कोनी है, छोरी का एडमिशन भी होगा, सारे काम बनेंगे, लेकिन इसका भी तो कुकर कुकर अक्ल लाग गई, बराबर में मेरा कमाण लाग जा, 20 बार रोऊं मैं तो। माँ भाई, मन्ने एक दुकान पे और रखणा पड़ा बंदा, उड़ै तू रह जा, दोनों भाई कमावांगे। तो एडमिशन करवा देगा ना फिर? हो जाएगा एडमिशन भी, बस फिर। ना चिंता करे तू। फिर ठीक सै भाई। हाँ, बस यही लेकिन इनकै स्यामी ना जाण दी बात ना, ये फिर निफराम हो जाए, म्हारे ऊपर तो किमे जिम्मेवारी कोनी है, ना मन्ने किसे के पीसे देणे। ना बेटा, किसे नै भड़क कोनी लागण दी वाले। ठीक सै, या तो सोच खत्म हो गई। यार, रांड भी है ना किमे काम की कोनी, दही भी कोनी रख रखी, बता रोटी क्यां गेल खावां इब। एक मिनट रुकियो जी, आवाज कोनी आंदी, बाहर आऊँ मैं। हाँ, ये बताओ, के कहो थे प्राची? पड़गी? क्यों गए? न्यू क्यूकर पड़गी? कौन सा हॉस्पिटल में? प्राइवेट में? ठीक है, हाँ, हाँ। पर थारी जिम्मेवारी थी ना, तमने संभालनी चाहिए थी। माँ, प्राची खेलण लाग रही थी और खेलते खेलते ना किते पक्के में सिर लग गया होगा, घणा खून खान लिकड़ गया। ए तो ईब कित सै वा? न्यू कह प्राइवेट हॉस्पिटल में एडमिट करवाई है। तौली आ जा। तो माँ, घरां कोई सा भी कोनी। तो पड़न दे ना घर ने, ओ ले उरे। बा तेरे सुथरे हाथ सैं, क्यों इस टंकी की इसी तिसी करण लाग रही है? यो सारा पाणी उरे तार दिए तू हट के, फिर मोटर चलाणी पड़ेगी। फिर धोऊं कोनी हाथां ने? फिर नू धोगी तू तो, जमा पूरा मुंह खोल रख्या इसका। मेरी बात सुन, वो प्राची कै चोट चाट लागी। हैं? हाँ, स्कूल में पड़ पड़ा गई होगी। नू क्यूकर? स्कूल में ठोकर ठाकर लाग के पड़ गई होगी खेलती होणी, और प्राइवेट हॉस्पिटल में ले जाई बतावैं हैं। हॉस्पिटल में ले जा रखी तो फिर ठोकर आली तो चोट कोन्या पावै छानी। चाहे किम्मे हो, तन्ने इलाज करवाण की जरूरत ना है, अगला के माँ बाबू हैं, आप देख लेंगे। अरे वा बात तो ठीक सै, लेकिन हालचाल तो बूझण जाणा ही पड़ेगा। कौन से हॉस्पिटल में है? न्यू तो मन्ने कोनी बेरा, पर प्राइवेट का ही नाम लेवै थी। रपिया रपिया लाण की जरूरत ना सै, ठीक सै? बेरा ले ले, नाटती कोन्या, पर रपिया नहीं लाओगा अपनी गोज तै। ठीक सै तो। प्राइवेट में थोड़ा खर्चा ना लागे बकड़ पाटा का। जा रहे हैं कौन सा है? हाँ, सासू बहू जा रही है। अच्छा, फिर तो ले मैं फोन करके बूझूं हूँ। रपिये नहीं लाणे हैं रे। कपिल। हाँ अशोक भाई। क्या हुआ? भाई, फोन पर तो मन्ने ना बताई कि मन्ने 2 लाख रुपए की जरूरत है। 2 लाख रुपए की जरूरत है? 2 लाख रुपए की जरूरत पड़ गई भाई तन्ने? भाई, छोरी स्कूल में जा रही थी और पड़ गई, प्राइवेट में एडमिट करा रखी है। और भाई, 3 दिन मैंने 2 लाख रुपए मांगे भाई। हाथ ना जोड़े अशोक भाई, जै रपिये होवै ना तो भाई ने जरूर दूंगा, लेकिन वास्तव में कोनी पड़े भाई। भाई कपिल, मन्ने कोई रुपया ना नाटै, मैं तेरी मजदूरी करके तार दूंगा, तू कहेगा उठै काम कर लूंगा। आज मेरी छोरी का सवाल है भाई, मान जा। भाई अशोक, यकीन कर यार, इसा टेम मैं खुद को नाटूं यार। भाई, डॉक्टर ने 3 दिन का टाइम दिया है। कपिल, गलती तो मेरी है। ले रे पैसे। क्यों भाई? ना मिले माँ। ना मिले? ये कौन सी बात सै भाई, ना मिले? अरे के जवाब दूंगी उस बहू ने मैं? अरे उसके फोन पे फोन बाजण लाग रहे सैं, भूखी तिसाई पड़ी है वा उड़ै। माँ, किसे ने रुपया की ना दी, अर इतने माणसां धोरै गया मैं, एक के जवाब मिल्या, रपिये तो दे द्यां, फिर उल्टे देण की कोनी। हाँ, सही कहवै, रपिये उल्टे कित तै दूंगा मैं? सदाए दारू पी है मन्ने तो। सही कहण लाग रहे हैं लोग, झूठे कोनी कहंदे। अर तेरी छोरी तेरे कारण मर रही वा। माँ। और तू मारेगा उसने, मर जा किते डूब के, सत्यानाशी। माँ, प्रदीप कन पूछ लेने। के पूछ ले प्रदीप ने? कोनी देवा प्रदीप। पाँ पकड़ूं माँ। मेरे पायां में गंगा कोनी बहंदी, दुष्टे। माँ। के भा भा करै सै? बोलण नै मर रहा तू। मेरे बाबू ने कह दे कित तै ल्या देगा, क्यों? हाँ, बाबू तेरे कोए बैर का सै, तेरा ही ना बाप सै वो। तो 3 दिन में रुपये ना पूछे ना, तो मेरी छोरी ना बचेगी माँ। आज तने बेरा पाट ग्या छोरी का, बेरा पाट ग्या तने। पहली सुधर जा रे, तो जा छोरी मौत के बीच में ना झूलै रे, और तन्ने कर राखी उसकी खराब माटी, और किसी ने ना। कित गया तेरा भाईचारा? जा लिया नहीं उस पे, तने गट गट पे आया करते, तेरे घेटी तलै तारया करते वै। माँ, मैं सारां तै पूछ आया, किसे ना ना भरी, भीड़ पड़ी में कोई काम ना है मेरे, बस काम आया करते तो सत्ती बैठ के पीण में बस। बेरा पाट ग्या ना तने आज, अक सेती पिया करते, ये देण खातर कोई तैयार ना होवे। तो एक बात सुन ले, पैसे ले चाहे कित तै लेके आ, इतने छोरी का इलाज चालू कोनी हो, बाहर लिकड़। हो रही जा भैया, चल। और पैसे लेके बड़ेगा उरे। हे भगवान, किसे किसे दिन देखावैगा। नींद तो अब आण लाग रही। भूखी तिसाई, को न्हाणा न को धोणा। अगर रपिये ना बने ना, तो मेरी छोरी तै पहले मैं मर जाऊं। आई भाई किमे समझ में? इब रोण का के फायदा है, न्यू बता। सही कहे, आज मेरी कालजे कोर जाण लाग रही प्रदीप, सब कुछ समझ में आ गया मेरे। कालजे कोर तो भाई कद की जा रही है, कद संभाली तने वा, कद तने न्यू सोची है अक इस छोरी ने किस चीज की जरूरत है, कित मने इस छोरी की गेल्यां जाणा चाहिए, कित इसकी पढ़ाई लिखाई होणी चाहिए, किसे किसे इस खातर कपड़े लेणे चाहिए, के इसने खाण पीण ने चाहिए है, भाई कदे ख्याल आया है? फिर आज क्यों रोवै है? तन्ने के पछतावा रे? तन्ने वा पाली न, तन्ने वा कदे संभाली न, कदे अपना फर्ज निभाया न। बस प्रदीप, मेरी बेटी तै पहले मेरी चिता बना दिए तो ठीक है। इंसान ने कदे भी है ना, ये इस तरह की छोटी मोटी बात नहीं करनी चाहिए कि मैं अगर आज हार गया हूँ तो मैं मरना ही पसंद करूंगा ना। और प्रदीप, मेरे तो है के, तो मरण तै के मना है। इस हार तै तू शिक्षा ले। अरे भले माणस, तने कद का समझाया करता मैं। अरे भाई, इब्बे टेम है कमाण का, अर दो पीसे कमा ले, ये तेरा भीड़ पड़ी में काम आओगे। लेकिन नहीं, तन्ने नहीं सुण्या, तन्ने बस दारू पीर गाल में पड़ के किलकी मारी है। इस तै सिवाय कुछ करया तो बता। बाबू की तो उम्र कट गई थी भाई, आपणी कोन्या कटै, क्योंकि उस टाइम पे बेरा के था, भाईचारे नै भाईचारा दे के राजी था। अरे छोटे बड्डे की कदर होया करदी, किसे का बालक के किमे हो जांदा तो दूसरा माणस भी ठा ले जांदा उसनै, दवाई पाणी के प्रबंध हो जांदे, हैं। अरे आजकल तो पाणी के भी रपिये लागैं, बता। कुण तन्नै पाणी प्या देगा तेरे साए मरदे नै, जे तेरे गोज में कन्नी नहीं होगी तो? भाई, मन्नै न्यू बता दे, मैं के करूँ तो? तन्नै के करणा भाई, पीसे जमा करवा दिए हैं मन्नै, चिंता ना करे तू। सच्ची प्रदीप? तो और के भाई, मैं तो सदा ए तेरी गेल था, सदा ए थारे खड्डे बंद करे मन्नै तो। भाई। लेकिन हम कदे माणस कोन्या बणे भाई, अर ना मेरे हिसाब तै तम कदे बणो। मेरे भाई की कसम खा के कहूँ मैं, तेरा नेम ल्यूँ मैं, कदे भी जिंदगी में दारू ना पीऊंगा। एक बार मेरी बेटी घर नै आ जा। भाई, बेटी घर नै आओगी, हाथ जोड़ण की जरूरत ना है। मेरे धोरै थे तो भाई मन्नै लगा दिए, जे मेरे धोरै ना होंदे तो फिर मैं के करदा? ठीक सै। लेकिन इंसान नै ना भाई, जिंदगी नू नहीं होंदी अक जीण खातर आ रहे हाँ, अपणा काचे काटो अर जी से ल्यो ना, कुछ जिम्मेवारियां निभाणी पड़ेंगी। जिम्मेवारी मैं कोनी निभा सक्या प्रदीप, मैं बड्डा होके भी राम कोनी बण सक्या, तू छोटा होके भी लक्ष्मण बण गया एक अच्छा। इसी किमे बात कोनी भाई, चल आ जा एक बार घर नै चालांगे, आड़ै क्यों बैठा है? प्राची आ जाएगी ना? आ जाएगी और के।